देवां में देवी बड़े, और बड़ी म्हारी जगदम्बा मात। अरे हाथ जोड़ने अर्ज करूं, हो मैया राखो भगत री लाज। तो बिल्कुल भक्तां रे बीच में माताजी वाळो शेर आवे और भक्तगण किण प्रकार आमज माँ ने अरदास करे और कांई केवे है। शेर आवे वो मैया, वागोरी वाळो शेर आवे। और देखो, भक्तां रा बीच में शेर अश्यान नी आवे। जटा तक आप माताजी ने अरदास नी करो, जटा तक शेर नी आवे। तो बिल्कुल माताजी ने कशान अरदास करो, दोई हाथ खड़ा कर अरदास करो, हे म्हारी माँ, आपने अणी झाकड़ में पधारनो और म्हारो अणी झाकड़ ने सफल बणानो। तो बिल्कुल दोई हाथ खड़ा कर दो एक बार सीधा सीधा और मीठी मीठी ताली बजाणी आपने। हो दर्शन कर लो, दर्शन कर लो, दर्शन कर लो, वागोर वाळो शेर आवे है। बोलिए आमज मात की जय हो। शेर आवे माताजी रो, शेर आवे। हो, शेर आवे, वागोर वाळो शेर आवे। के ऊबारीजो, के ऊबारीजो, वागोर वाळो शेर आवे। हो। जय हो। बोलिए आमज मात की। सिंह री असवारी रीताजी री बुआ आवे। हो, सिंह री असवारी रीताजी री बुआ आवे। कयो तो दसाना परिवार वाळो शेर आवे। कयो तो दसाना परिवार वाळी बुआ आवे। शेर आवे, माताजी रो शेर आवे। हो, शेर आवे, वागोर वाळो शेर आवे। ये तो दसाना परिवार वाळी बुआ आवे। जय हो। और एक बार देखो, आपरा अणी झाकड़ में माताजी रो आगमन वे गयो, तो एक बार दोई हाथ खड़ा कर दो एक बार, और सच्चा मन ऊं आमज माता री जयकार, बोलिए आमज मात की, बोल चामुंडा मात की जय हो। आवो माताजी आवो। जय हो। देवी। जदे आमज माता जी री आरती वेवे तो आपां कांई करां? आरती वेवे जदे आपां कांई करां? दोई हाथ खड़ा कर मीठी मीठी ताली बजावां नी। तो बिल्कुल माता जी री आरती वेरी और सब ने तो बिल्कुल दोई हाथ सीधा खड़ा कर दो और मीठी मीठी तालियां। 1, 2, 3, कम ऑन। हो देवी भेरू सिंह तोला की ओट वाले भजन बड़ा।